जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमो कालाय नमो कलविकरणाय नमो फलविकरणाय नमो फलाय नमो फलप्रवदनाय नमो सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर् ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो श्री भ्रमराम्ब मल्लिकार्जुन महास्वामिनः आनन्दनक्षत्रहारतिं दर्शयामि रक्षां धारयामि नमस्करोमि शङ्करहर